पवन सिंह के एगो वचन मोदी पूरा करी है। पवन सिंह काराकाट के स्वर्ग बनाई है। तो आज के ए वीडियो में हम यही के बारे में बात करम कि का मोदी पवन सिंह के वचन पूरा करिए और ऊ वचन का बा। वीडियो के अंत तक देखी पता चल जाई। चलिए वीडियो शुरू कर जाओ। हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज शनिवार के बिहार के काराकाट, बक्सर और पाटलिपुत्र में चुनावी रैली कैना। आज ई कैना हुआ और इनकरी बाद अब बीजेपी के कई जना काराकाट में आइलो। काराकाट सीट खातिर बीजेपी और पवन सिंह के बीच बहुत भयानक लड़ाई होता। यही बीच में पवन सिंह सोशल मीडिया पर एगो बयान जारी कैले बाना, जौने के देख के खलबली मच गई बा। पवन सिंह अपनी सोशल मीडिया एक्स पर पोस्ट लिखले बाना कि खबर आवत बा कि आज देश के प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी देहरी में आयोजित जनसभा में डालमिया नगर में बंद पड़ल फैक्ट्री के फिर दोबारा चालू करे के ऐलान करी है। अगर ऐसन भइल तो हमरी नामांकन वचन पत्र के एगो वचन चुनाव से पहले ही पूरा हो जाई। काराकाट लोकसभा क्षेत्र वासियों के तरक्की ही हमारा असली जीत बा। पवन सिंह अपनी सोशल मीडिया लिख के ई पोस्ट कैले बाना। पवन सिंह काराकाट के जनता के नाम के आपन चुनावी मैनिफेस्टो जारी कैले बाना, जेकर नाम रखले बाना वचन पत्र। पवन सिंह एमे 2 गो मुद्दा गिनैले बाना। काराकाट क्षेत्र में एम्स के मेडिकल कॉलेज बनी, डालमिया फैक्ट्री फिर से चालू हुई और सोना नदी के किनारे मरीन ड्राइव बनावे के साथ साथ पूरा काराकाट के फिल्म इंडस्ट्रीज बना दिया पवन सिंह। यानी कि पवन सिंह के मतलब बा कि हमरा के काराकाट के जनता जिताई तो हम काराकाट के एगो नया तरीका से सुंदर बना देम विकास करके। तरुआ लोग के ई खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो सोची मत, फटाक दे चैनल को सब्सक्राइब कर ली। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।